Lời, mà sợi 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 dù. Halo guys, welcome to my vlog. Itu short vlog, matro vlog. Teman-teman milih nih om. Yo, kira nih like. Foto yuk video. Karena kita masuk kali. Pasti masuk aku, macam gitu. Ayo ya, sakai sakai kesai. Ya, deh nasak nih unsa. Kami tiga story tiga. Kati jana sampai kau nih. Terus dari hari jam. Biar bisa gay torang guys. Ayo kok mereka unsa ki ya Pepsi baru main Pepsi kau ya, nah. Kita cai yo. Kita cai nih. Risma. Sakai ya pun sakai. Kau kau ya dah. Kau itu, amre. Udah nih. Tol ini dekhe na ta aap ne dekhe tan tol jao ye ta badi tol jao and light aaira bicha hospital and dekhna bhaya pepsi mito huncha coke bhanda pepsi sabai jana hai dama dam nasu nasu मासु मासु ये वाला चाकिन ना कस्तो हुन्छ मलाई मासु खासै मिठै लाग्दैन हो अर्जुन दाइ ओ मेरो अब यता सकिनु आटेको छ त्यही भएर म यता पट्टी दाजु राम राम्रो छ त जता बस्छु न पाए भयो अब चाहिँ इनफ गर्ने इनफ भइसक्यो अति नै अगाडि सक्यो हामी होइन अति के अरे यो चाहिँ हामीले छैन भनेको त तर रहेछ फेरि ढाँट्ने मान्छे ल्याउनुको अल्छीले होइन तिमीलाई चाहिँ कसले हेर्थ्यो राखेको भयो भयो धेरै भइसक्यो आजलाई भयो गोजी गोजीमा हालिराख्नु म हाल्दिनँ म खाँदै खाँदिनँ देखेको हिजो चार प्लेट चाउमिन एक्लै खाइदिएको दाइले तपाईँले स्क्याम गर्यो होइन के गर्यो भन्नु त म त अर्काको यस्तो विषयमा बर्थडे उसले गरेको गरेँ हो म मेरो बर्थडेको पार्टी यही हो मजाले खाऊ मासु धेरै खाएर बिरामी भयो मेरो बर्थडे पार्टी हो रेस्टाको मेरो सिसीलाई